के। आद्याशक्ति भुवनेश्वरी जगदम्बा का ध्यान किया और ध्यान कर जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी मन ला। कइसे हवा संगवारी हो? सब बने बने हवा ना? आशा करथंव आप मन बहुत बढ़िया हो, स्वस्थ हो, मस्त हो। अउ हमू मन बहुत बढ़िया हन संगवारी। त आप मन के अपन यूट्यूब चैनल दुलौरिन बेटी सीजी ब्लॉग म स्वागत हे संगवारी हो। अउ आज हरे नवरात्रि के तृतीय अउ चतुर्थी दिन। त आप मन ला नवरात्रि के तृतीय अउ चतुर्थी दिन के बहुत बहुत शुभकामना हे संगवारी हो, गाड़ा गाड़ा बधाई हे। आज हरे नवरात्रि के तृतीय अउ चतुर्थी दिन, दोनों दिन ह एके दिन म पड़ गे हवय। त तृतीय के दिन होथे माँ चंद्रघंटा के पूजा अउ चतुर्थी के दिन होथे माँ कुष्मांडा के पूजा। त माँ चंद्रघंटा अउ कुष्मांडा आप मन के जम्मो मनोकामना ल पूरा करे, आप मन ल हमेशा स्वस्थ रखे, खुश रखे, मस्त रखे अउ आप मन के ऊपर माँ चंद्रघंटा अउ कुष्मांडा के कृपा हमेशा बने रहे संगवारी हो। तो अभी मैं ह तैयार हो गए हूँ अउ आप मन ला बताए रहे हूँ ना कि हमर गांव म नवरात्रि पर्व के उपलक्ष्य म शीतला प्रांगण में श्रीमद् देवी भागवत होवत हेवे करके। अउ आप मन पिछले वीडियो म भी देखे हो, त पिछले वीडियो म नवरात्रि के प्रथम दिन अउ द्वितीय दिन दोनों के वीडियो कंबाइन हे संगवारी हो। त मैं ह अभी तैयार हो गए हूँ अउ अब मैं ह जावत हेबो शीतला मंदिर प्रांगण म भागवत सुने बर। त चलो आप मन ह भी मोर साथ म। आद्याशक्ति भुवनेश्वरी जगदम्बा का ध्यान किया और ध्यान करने के पश्चात फिर उसी समय सुदर्शन भी अब बड़े हो गए, समय गुजरा, बड़े हो गए। माता जी का परम भक्त था, भले वो राजा था ना, राजा का पुत्र था, परंतु माता का परम भक्त था। और आद्याशक्ति भुवनेश्वरी जगदम्बा का परम भक्त हुआ। और फिर उसको एक दिन जगदम्बा ने कहा कि तुम काशी नरेश की एक बेटी है जिसका नाम शशिकला, ओकर संग ते बिहाव। जगदम्बा का आदेश था। और काशी नरेश के घर जाके कह दिया कि तुम्हारी बेटी शशिकला का विवाह सुदर्शन के साथ। दाई ल कथे सपना में, हाव दाई करहूं, त सुदर्शन कोन हरे? कथे ध्रुव संध्या राजा के बेटा हरे, पर अभी ओकर का राजपाट नहीं है, परंतु धनुर्विद्या में उससे कोई जीत नहीं सकता। भाई दाई अपन लइका के बड़ई करबे करही, अउ ओकरे शिष्य है, कैसे बड़ई नहीं करही? हम सिखोएन का दाई, शस्त्र चलाना, अस्त्र चलाना, कौन हरा सकता? धारण करके फिर युद्ध का संचालन भी किया और जगदम्बा की कृपा से फिर उस दुष्टों का विनाश हो गया। उस युधाजीत, शत्रुजीत दोनों रथ पर गिर गए और दोनों की जीवन लीला समाप्त हो गई। और दुर्गा जी फिर सुबाहु स्तुति करने, काशी का राजा सुबाहु, और सुबाहु ही भगवती भुवनेश्वरी जगदम्बा पराम्बिका की पूजा किया, तो सुबाहु के द्वारा आराधना किया गया। माँ जगदम्बा प्रसन्न हो गई और मांगो क्या वरदान मांगो? बोले माँ, हम आप में जगदम्बा का ध्यान करें। आइए भजन और आरती की तरह तैयारी कर लें प्रेम के साथ। बोलिए श्रीमद् भागवत महापुराण की जय। बोलिए शीतला मैया की जय। अन्य रूपों में देवी के कथा सुनहू कि कैसे दाई अग्निकुंड ले कैसे प्रकट हुई, तहू कथा है, और कैसे जय त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव। राम नाम का टिकट कटा लो, गाड़ी छूटने वाली है राम। आज हरे नवरात्रि के पंचम तिथि, त मैं अपन घर के दुवारी म रंगोली बना लिए हौं। अउ पंचम तिथि को माँ स्कंद माता के पूजा होथे, त हमन बिहनिया के पूजा, आरती, जोन भी विधि से हमन पूजा पाठ करथन नवरात्रि के, ओला कर लिए हन। अउ मैं पूजा करे के बाद म ही रंगोली बनाहौं, घर के काम बूता करे हौं। त अब हमन ह जाबो शीतला मंदिर भागवत सुने बर। त आज पंचमी हरे संगवारी हो, त माता ला सिंगार चढ़ही अउ भोग लगही। त एदे हमन सिंगार के सामान रख लिए हन चढ़ाए बर। अउ अब हमन जात हेबन माँ अउ मैं ह शीतला माता मंदिर। देवता पुंज प्रकाश को देख करके मूर्छित हो गए। एक मूर्छित की कथा और कल परसों आए, जहां उस गंगा के प्रादुर्भाव की कथा। आप भगीरथ गंगा के बारे में कह रहे हैं ना, वो बाद में है, उससे पहले गंगा जल में परिणीत कैसे, ये देवी भागवत। गंगा के प्रादुर्भाव के कथा म गंगा प्रादुर्भाव लिख दे, आदमी दिमाग बहुत लगात ना, वो भगीरथ पहले बताई। हम कहीं गोठियाए के नहीं, ओकर पहली आदमी अपन दिमाग को काबर सुन के वही रखे। इस कथा के माध्यम से आप ये सुनेंगे कि गंगा जल में कैसे परिणित हुआ और उस गंगा का नाम, उस गंगा का नाम फिर आप सुनेंगे, जो अगर आप सुने होंगे, देवी भागवत में ही है। बशर्ते इस भाव से अगर इस कथा को रखा जाए तो निश्चित ही उस कथा की कृपा होगी। आज हरे नवरात्रि के पंचम तिथि, पांचवा दिन हरे संगवारी हो नवरात्रि के। अउ आज स्कंद माता के पूजा करे जाथे पंचमी के दिन। तो मैं ह मंदिर से आ गे हूँ। आज प्रसाद म मिले हेबे रोंठ के प्रसाद, त ए रोंठ ला गेहूं आटा से बनाए जाथे संगवारी हो, अउ बहुत बढ़िया लगथे। त इही प्रसाद मिले हे आज, काबर कि पंचमी के दिन माता के सिंगार होथे अउ भोग लगथे माता ला। त माता के सिंगार भी करेन संगवारी हो आज, अउ भोग म लगिस हे रोंठ। त मैं ह मंदिर ले आ गे हवं, अउ अभी मैं घर में जोन फुलवारी रखे हवं, माता रानी ला बिठाए हवं, ओकर पूजा आरती करहूँ संगवारी हो। त आप मन ह मोर वीडियो म बने रहो, अउ आज आप मन ला मैं अपन फुलवारी ला घलो दिखाहूँ कि कतना बड़ बड़ होगे, आप मन ला दिखाहूँ। अउ भोग बर बनाहूँ सिंघाड़ा के हलवा, त आप मन ह वीडियो म बने रहो संगवारी हो। अउ बस अतना। त शाम के बेरा होगे संगवारी हो, तब मैं ह करहूँ दिया बत्ती। तो आप मन से बाद म। माता ला भोग लगाए बर मैं सिंघाड़ा बना डले हव संगवारी हो। अउ देखो, बहुत बढ़िया से बने हे सिंघाड़ा ह। त मैं आप मन ला बनावत नइ दिखाए हव, काबर कि वीडियो बहुत लंबा हो जतिस त। तो अब हमन ह करथन संझा के पूजा आरती। त आप मन ह दर्शन कर लेवव संगवारी हो, मोर घर म चौकी म विराजमान माता रानी अउ फुलवारी के। अउ आप मन ल मैं कहे रेहेंव न संगवारी हो कि अपन घर के फुलवारी ल दिखाहूँ अइसे कहिके। त आज हरे नवरात्रि के पंचमी तिथि, अउ पंचांग के अनुसार तो पंचमी तिथि हरे, फेर नवरात्रि के दिन ल गिनबे त चौथा दिन हरे, अउ चौथा दिन म अतका बढ़ गे हावे संगवारी हो। अउ मैं ह फुलवारी ल घन के नइ लगाए हेबो, बारीक बारीक नइ लगाहूँ घन के, अइसने हल्का हल्का लगाए हेबो, त जादा घन नइ दिखत हेबे, अउ घन के लगातेंव त अउ सुग्घर लगतिस संगवारी हो। अउ देखो, फुलवारी ह बहुत बढ़िया लगत हे, अउ 9 दिन म अउ कतका बढ़ही, त मैं आप मन ल जरूर दर्शन करहूँ संगवारी हो। त अब माँ ह करत हेवे माता रानी के पूजा, फूल तिलक लगावत हेवे, अउ सिंगार तो हमन पहिली ले कर डले हावन संगवारी हो। बस आज माता रानी ला भोग लगाबो। तो चलो, अब करथन माता रानी के आरती। मैया जी को निस दिन ध्यावत हरि ब्रह्म विराजत टीको मृग मद को, मैया टीको मृग मद को। माता रानी के आरती, पाठ, चालीसा कर डले हवन। अब माता रानी ला भोग लगावत हेवन, फल अउ जौन भोग बर बनाए रेहन सिंघाड़ा ओकर, अउ पूजा आरती, भोग, धूप दीप सबो हो गे हवय। अउ आज के फरहारी म हमर मन के फल अउ इही सिंघाड़ा के हलवा रही। त आप मन ला मोर घर म विराजमान माता रानी अउ फुलवारी के दर्शन करके कइसे लगिस संगवारी हो, कमेंट करके जरूर बताहू। आज के वीडियो कइसे लगिस संगवारी हो, कमेंट करके जरूर बताहू, अउ लाइक, शेयर, सब्सक्राइब करे ला झन भुलाहू। अउ जेन मोर चैनल म नवा हो, वो मोर चैनल ला सब्सक्राइब करके बेल आइकन के घंटी ला प्रेस कर लो, जेकर ले आप मन ला मोर नवा नवा वीडियो देखे ला मिलही। त अब मोला देवव बिदा संगवारी हो, मिलबो दूसर अच्छा से वीडियो के साथ म। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय माता दी संगवारी हो।